विजयतन कवतिन औषधजवाहनात्मता अनेक सेजवाधुरश्रीरङ्गति गाते हेतुमेन समस्ते बभूवते स्मः तयास्मान् विश्वस्तवे क्रिया परिभुजा नमस्ते अस्माय भयानात्माय धृष्टवे उभाभ्यां वेनमो बाहुभ्यां तवदन्मने परिते धर्मनोहेतस्मान् गणत्वविश्वरः अथो यैर्स्तवारे स्मन्निधेतमो नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकान्तिकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये ध्यानचक्रये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनांपतये नमो नमः सस्मिजराय विषीवते मधीनांपतये नमो नमः त्वमृषाय व्याधिनेनानांपतये नमो नमः हरिकेशाय उपवीतिने पुष्टानांपतये नमो नमः भवस्य हेत्ये जगतांपतये नमो नमः रुद्राय प्रतापने क्षेत्रानांपतये नमो नमः सूताय हत्याय वनानांपतये नमो नमः रोहिताय स्थपतये वृक्षानांपतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय वृक्षानांपतये नमो नमः भुवन्तये वायुस्कृताय विषधीनांपतये नमो नमः उज्जयघोषाय कृतये देवधीनांपतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्वनांपतये नमः